ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। पूरी पानी हस त चिन्हत नहीं हस हमन ला। खाए बर पैसा हे साला, होटल में आके बैठे हस। साला कॉलेज बर्फ के पेटी में बैठ के आए हस। चल जाबे घर, हमन जात हन। देखो ना बेबी, ये लोग क्या बोल रहे हो तो सुन लो ना। बे कहिया साले भैरा। देखो ना बेबी, वो लोग तो तुम पे गुस्सा कर रहे हैं। तुम उनको जानते हो क्या? अरे बेबी, ये दोनों लड़का ना हमारे यहाँ बर्तन मांजने आती है। कामता बाई उसकी ना लड़का है। इनकी दाई ना हमारे घर में अब्बड़ दिनों से ना बर्तन मांजने का काम करती है। जब मैं अपने दाई के पेट में था ना, तब से कामता बाई आंटी, तब से हमारे घर में बर्तन मांजने आ रही है और हमारे घर के काम बूता, बारा लिपा पोछा सबको संभालती है। साला करिया, ज्यादा नहीं गोठियाथस तैं हा। देखो ना, देखो ना, बाप रे, नौकरानी का बच्चा होके इतना गुस्सा। हाँ? ये लड़के, औकात में रहो अपना। भागो यहाँ से, हमें डिस्टर्ब मत करो। अरे बेबी, चिल डाउन, चिल डाउन। अरे बेबी, ये दोनों टूरा ना मेरे ही जहुरिया है। बचपन में मेरे दाई का दूध नहीं आ रहा था ना, तो इसी के दाई के दूध पिया हूँ मैं। हाँ? इसलिए ना हम लोग तीनों के तीनों भाई बहन जैसे रहते हैं। लेकिन ये लोग तो बहुत ही सर पे चढ़ रहे हैं। आपके साथ में रह रह कर ये फटीचर लोग अपने औकात भूल गए हैं क्या? अरे बेबी, अब मैं तुमको क्या गोठ गोठियाऊं? बचपन से मेरे बाबू इन लोग को इतना छूट दे दिए हैं कि ये अब हमारे सीधा सर पे चढ़ने लगे हैं। एक भी बात को नहीं मानते हमारी, और हमारे ही घर में रह रह कर अपनी ही मनमानी करते हैं। अउ यूं बता ना तले साला कि तोर घर में रह के तोला करिया करिया कहि चिल्लाथन तेला। वो दे, वो दे, फिर देखो ना, तुमको करिया बोल रहे हैं। बेबी, ये फटीचर लोग मेरे सामने तुम्हारी ऐसी बेइज्जती करेंगे ना, तो मैं नहीं सह पाऊंगी। ओ, पूरा करिया लबर कर देगा। जा ना, नहीं सह सकस त मर जा। बेबी, हमारे शादी के बाद ये लोग तुम्हें ऐसे ही करिया करिया करके चिल्लाएंगे ना, तो मैं इन लोग को हमारे घर से बाहर निकलवा दूंगी। तहाँ डौकी डौका ठक ठक ले बैठ के खात रहिहा गा। साले ललचिही गोबरहिन झक्कास, शादी के बाद ये मन ला तैं घर ले बाहर निकलवाहा कहाथस ना। ओ मन के नाम म ना जतका भी पैसा संपत्ति हवे ना करिया के नाम म, तेकर 80% भाग ह हमन के नाम म चढ़े हे। का कहा, 80% जायदाद तुमन के नाम म हे? हाँ हो, 80% जायदाद ह हमन के नाम म हे, पूछ ले तोर करिया राजा ला। हाँ बेबी, ये मन कहत हे ते सही हे का? अरे हमन सही बोलत हन, तेकरे नाम से तोर करिया चुप हो गया। अउ जहाँ वो आय बाय गोठियाही ना, तब हमन ह एकर अउ हमर फैमिली के असलियत ला बताबो तोला। कैसे रे करिया, सही कहत हन ना मैं ह? हाँ बेबी, सही कहत हे मन ह। कहे बर तो सही कहत हे मन ह। 80% जायदाद ए मन के नाम म हे। दादा, सही में 80% जायदाद ह ई मन के नाम म हे? हाँ हो, वो का हे ना, हमर ददा ह ना भारी दोगला रहिस हे। एक दिन लुका के मोला ठूठी बीड़ी पियत कानी देख डारिस। हमर ददा ला ना मोर काबिलियत ऊपर शक हो गे। हाँ? तेमा ले मैं ओला कई घा कहे हाँ, मैं ठूठी बीड़ी नहीं पिया गा, सग्घो बीड़ी पीथा, सग्घो बीड़ी कके। ओकरे बटोरे करिया, तोर बाबू जतका जायदाद ला हमन के नाम म कर दिस, तैं ह बिगड़ जाबे कहिके। अउ तैं ह तोर बॉयफ्रेंड करिया संग शादी के बाद तुमन ओ घर ले हमन ला बाहर निकलवाबो कहिके सोचत हा। कोन कहिस हे करिया मोर बॉयफ्रेंड हे कके? हाँ? मैं ह तो तुमन ला पसंद करथा दुनों के दुनों ला। दादा, ये टूरी कतका ललची हे रे। भाग रोगहा। ललचिही मैं हरा कि तैं हरस? 10-10 हजार के खर्चा करवा दे शॉपिंग में। दे दे ती शॉपिंग के कपड़ा मन ला दे, मैं अपन बॉयफ्रेंड मन ला दहा। ये मन ह बिन्ना के प्रपोज कर डारे हे मोला कॉलेज में। वो का हे, सब संगी साथी मन एक जगह रहिस हे ना, ओकरे बर एक्सेप्ट नहीं करे मैं। फेर वो टूरी मन ह भोभला मन ला बता देतिस ना, त तुमन झगड़ा हो जाता। अउ मैं नहीं चाहत हा कि मोर वजह से कोनो झगड़ा होए। दादा, तैं तो मोर संग गद्दारी कर दे पूरा। भाग रोगहा करिया, मैं तोर सही करिया ल कैसे प्यार करिहा, सोच तो बने, अतका गोरिया लड़की होके। वो तो अच्छू बच्चू मन के पास में आए के तैं एक ठा बहाना रहे। हाँ? दादा, मैं तो पूरा बर्बाद हो गए हे। साले करिया, तैं बर्बाद तो वही दिन के हो गए हे, जे दिन तोर बाबू ह ना 80% जायदाद ला हमन के नाम करिस। आवा ना अच्छू बच्चू बेबी, तुमन ह बैठा, तुमन ह काय करत हा? तुमन बर नाश्ता मंगवात हवं मैं ह। गरे, गरे। आवा यार, आवा यार, का का खात बतावा। दादा, ये रोगहा भोभला मन एती कहाँ आगे? तैं ये जगह टूरा मन का करत हवस रे? हमन तोला एती दिन भर कॉलेज में खोज मरत हवन, अउ फोन करत त फोन ला भी नहीं उठात हवस। एती का करत हवस तैं ह? तोला का करना रोगहा? मोर नया बॉयफ्रेंड बन गे हे अच्छू अउ बच्चू हा। फुल पैसा वाला ए मन हा। ए, का कहे, नया बॉयफ्रेंड बना दे अतके जल्दी? धोखा, धोखा, धोखा दे गए रे। ई टूरा मन के चक्कर में छोड़ेस तैं मोला। ए मन के खैर नहीं, अब जान सहित मार दिहां ए मन ला मैं हा। छुतहा अउ कछु ए। ए मन बहुत पैसा वाला हे, छूबे ना त तोला अंदर डलवा दिही। पेशी जावत ले तुमन के फट जाही। हाँ? सही कहाथस का भौजी? हाँ हो, बड़े बड़े बिजनेसमैन मन करा उठना बैठना चलथे ए मन के। बड़े बड़े सरकारी टेंडर ए मन के हाथ में रथे। रॉयल फैमिली से बिलोंग करथे ए मन, रॉयल फैमिली से। मोर अच्छू बच्चू ल असने सोझे समझे हा का? दादा, अरे सॉरी यार अच्छू बच्चू, माफ कर दिहा हमन ला। अब, हाँ यार, हाँ, माफ कर देन तोला, माफ कर देन। अरे यार दतला, तैं ह तो हमन ला कैंटीन में नाश्ता करवा के खिलाए हवस, अउ एके फालतू फालतू आदमी मन करा माफी मांगत हवस। तोर बैंक अकाउंट में 5729 रुपया बचे हे, तेहा तोर मन नहीं आथे का? झन उहू पैसा ला आने के अकाउंट में ट्रांसफर करा खरे खरे। अरे नहीं भाई बारूद, नहीं, नहीं, उसना मत करबे यार, उसना मत करबे। हाँ तो चल, तैं जल्दी कैंटीन वाला मन जगह एक प्लेट ब्रेड पकौड़ा अउ दू कप गरमा गरम अदरक डाल के चाय मंगा, वो भी दूध वाला। साले बारूद, तैं इहाँ का करे आए हवस कॉलेज में? अरे यार बच्चू भैया, तैं अपन काम से काम रख, मोला मोर काम करन दे। ए बच्चू मन ला जानथस का यार बारूद तैं हा? इहू मन के अकाउंट के पैसा थोड़े भसका दे हस। नहीं, नहीं, उसना कछु बात नो हे। अच्छू बच्चू आका के ना, हमन सब एक एक खानदान के वारिस हन। अउ हमर खानदान में जतका भी संपत्ति हे ना, 1000 करोड़, ओतका जतका संपत्ति के मैं अकेला मालिक हंव। जतका भी जमीन जायदाद हे ना, ततका ह मोर नाम में रजिस्ट्रेशन हे। मोर सिग्नेचर के बिना ना मोर बाप तक 1 रुपया निकाल नहीं सके अपन खाता ले। दादा, मतलब जतका संपत्ति के मालिक तहीं हरस? आहो, मैं हरा जतका संपत्ति के मालिक। हमर बाबा जतका जमीन जायदाद ला मोर नाम में करे हे। हाँ बाबा, नहीं बेबी, नहीं, झूठ बोलत हे टूरा हा। ए बारूद भाई एकदम सही बोलत, सही। मोला एकर ऊपर पूरा विश्वास हे। खरे खरे हमन के अकाउंट ला हैक कर दिस। कोनो छोटे मोटे आदमी असने काम नहीं कर सके। मैं जान डारे बारूद हा बहुत बड़े पैसा वाला आदमी हे तेला। सुन न बारूद बेबी, तैं भारी क्यूट हस। तोला देख के एके नजर में प्यार हो गे मोला। चल ना शादी करबो। हाँ, हाँ, चल, चल, शादी करबो। ये ले रोगहा दतला तोर एटीएम कार्ड ला। रोगहा खाली बीसेच हजार रुपया रखे रहे अकाउंट में। भिखारी के औलाद, देखे हस कि नहीं कभू पैसा? चल बारूद बेबी, चलबो हमन एकरा ले। हाँ, हाँ, चल। दादा, कहाँ करा ले चालू होय रहिस अउ कहाँ करा जा खतम हो गे? ये साला बारूद ह तो टूरी लेके फरार हो गे। सब ला साला तुमन बिगाड़े हबे, अच्छू बच्चू। मोर करा पूरा पट गे रहिस ओ टूरी हा। चला भाई के चली घर, दार वाला बेचारा अगोरत होही कॉलेज में रा। पूरा बारूद ह सब कोई ला चुतिया बना दिस। अंशु साहू दीदी अकलतरी से, संगीता यादव भिलाई, राजू और सनवी दीवान बुंदेली से, मनीष साहू गुंडरदेही, भैया आदित्य कश्यप, पंकज पटेल एडीएम ओरियो मरवा से, बिसत सुकुन साहू साजा, शैलेंद्र कुमार बघेल, ट्विंकल कज्जी से, हितेश वर्मा तिल्दा, पतिराम भैया पुरगांव से, राज देवा वर्मा बेमेतरा से, राम प्रकाश कश्यप जिला जांजगीर चांपा से, युग तलम गुंडरदेही से, तोषण राजपूत सेमरिया, राजा भाई बिलासपुर, भैया शिव नेताम बेलपान से।